कर दिया त्योहार। माँ, मन्ने के करया है? तेरा तो मुंह माथा देखणा ए बेकार है। तड़के शक्ल दिखगी ना, सारा दिन जब टूक भी भीतरले में जा ले, तब मन्ने खड़ी ना गाड़ दिए तू। माँ, थम नू क्यों बोल्या करो हर बार? अरे मेरी के गलती है, मन्ने के कर दिया इब? मैं तो सीधी भीतर ही तो जाण लाग री थी। मेरा दिन तो खराब होए लिया, दिन तेरा भी सुच्चा कोना छोड़ूं, लोटे ना पाछे ठा के ले जांगी। तो माँ, मेरी बात तो सुनो पहले। तू चल, हरामजादी। तो माँ, मेरी गलती के है, गुरु तो मरड़। न्यू बता दे, तन्ने न्यू बेरा, मैं तड़के नहा धो के ना मंदिर में जाऊं हूँ। तड़के तड़के तन्ने आगे आणा जरूरी है के? तो माँ, अरे ना देखना चाहती तेरा मुंह माथा मैं। ठीक है, भली ना है तू। के कर दिया इसने? क्यों इसके गेले पड़ी रहा करो सारे जणे? और भली होण ने इसने के करया, नू बता। तू चुप रह, तेरे तो बाद में बात कर लूंगी। इब इस तो बतलाऊं ना, बतला लेण दे। पर माँ, या बहू है इस घर की, और आप इसने के समझो? नू बताओ, मन में आया वो तो मार दिया, मन में आया उसका आगे बेइज्जती कर दी, पार ना पड़े, इसकी गलती के है? नू तो बता दो। इसी बहू होया करे के? पहली बात, ब्याह में तेरे घर वाले ना टूटे। दूसरा, आड़ै आई तो बालक ना जाम सकती। तो तेरा अचार घालूंगी। में है। हाँ। 10 साल हो गए इसका ब्याह ने, 1-2 साल होया। मैं बोलूं ना, सबर कर ले, मत ना ऊंचा बुलवा मन्ने तू। जा अपना काम करे। और हाँ, आज पाछे मेरे आगे ना आ जाइए, ना धरती में गाड़ दूंगी सर के बल, समझ गई? बेरा भी नहीं पटण दूंगी, अक समाई तो समाई कड़ै। लिकड़ ले आड़े तै, आगे ना आया कर। पर मरणी, नाश कर दिया तन्ने ढूंढ का। जो भी इसका मुंह माथा देखा, उसका दिन खराब। देखिए आज के होगा, लोटा ठा ल्याऊं भाई हीरोइन। कितना ही घर का काम कर लूं, कदे भलाई नहीं दे। छोटी सी बात पे थप्पड़ मार के खड़ी हो जा है। जाणे तो मैं बालक हूँ, इसमें मेरी के गलती थी? ये मन्ने नू थोड़ी बेरा था कि या मंदिर में जावे। अगर मैं आदमी का मुंह माथा तो दिखेगा कि मैं घर छोड़ के चली जाऊंगी। अरे रही बालक वाली बात, तो यो के मेरे हाथ में है, मेरे बस की है के? किसे आगे बता भी ना सकती। बिना ए कसूर सारे जुल्म सहने पड़े हैं, सारी बात सुननी पड़े है, सारे ताने सुनने पड़े हैं। मैं रोज रोज घर के आगे बता सकती, के बात बताऊं? इसतै बढ़िया तो भगवान मन्ने तो उठा ही ले, इसी जिंदगी तो मन्ने ना चाहिए। अर के मेरी झोली भर दे। सुना के, मन्ने को रोटी राटी बना दी के? हाँ, बना दी रोटी। रोटी तो बना दी, वो तो ठीक सै। क्यों गया? किमे बात सै के? आँख्यां में पानी सा दिखे है। के बात होगी? ना, ना के होती? मन्ने लागण लाग रहा, तेरा चेहरा बतावै है कि किमे न किमे बात हो रही है या किसी ने किमे कही है। किमे बात सै वो मेरे तै बता, धणी हूँ तेरा। कहण नै तो घर में माँ ए है, माँ के अलावा कोई कह सकै है? मैं घेर में जा रही थी, पर मन्ने नू ना बेरा था कि माँ मंदिर में जावे है। स्यामी लोटा मारया पाणी का मैं, अर उड़ै तै मारती ल्याई है घर नै। मारती ल्याई है, और वो भी गली में के? इसी कोड बात होगी, कोई गलती कर दी के तन्ने? गलती तो मेरे धोरै या ही हो रही है कि बस भगवान ने आस औलाद ना दी, और तो कोई गलती ना करती। घर के सारे काम करण लाग रही, फिर भी माँ पीछे पड़ी रहवे है। रोवै ना, मैं समझ गया के गलती है, माँ ने क्यों कही। मैं तो न्यू कोनी समझ पा रहा कि माँ कद समझेगी इन बातां ने। अरे आस औलाद वो ऊपरला देणिया है, ना कि अपना तो माँ धक्का करेगी तो बालक कोनी हो, लड़ाई होया करे उस घर में। तो समझा सको ना माँ ने, माँ ने कह दिया करो कि 24 घंटा का कलेश है। अर नू कह मेरी आँख्यां आगे ना आओ, नू बता दे मैं कित चली जाऊं, कित चली जाऊं के जो इन्ने ना दिखूं मैं। कित जागी? जागी तो मेरी बदनामी है अर मेरे पै थू है। मैं तन्ने ढंग तै राख नहीं सकता। अर मैं देख, तन्ने समझा सकूँ, माँ नै नहीं। अर देख, कहूँगा माँ तै भी कि माँ अच्छी बात कोनी तेरी, पर वा मेरी माँ सै, कहंदा अच्छा कल नै नू कह देगी, तेरे तै ही उलाहने देगी, मेरा छोरा सिखा दिया। तो मैं या कहूँ, हाथ जोड़ के मैं माफी मांगू हूँ। मेरी क्यों हाथ जोड़न लाग रहे हो? इसमें थारी गलती थोड़ी ना है, गलती तो सारी मेरी है ना। तेरी गलती क्यों है? और उस गलती की सजा मन्ने मिलण भी लाग रही है। तड़के सजा मिलण लाग गई मन्ने, तड़के पिटण लागू बालकां की ढाल। इस घर में मेरी कोई इज्जत कोन्या। बेरा मन्ने इस घर में रहण खातर अर इस घर की इज्जत खातर तू कितना के के कर रही है, पर या बात माँ के समझ में कोनी आ रही। पर एक दिन माँ के भी समझ में आ जाएगी कि तू सही, माँ गलत थी, पर उस दिन का इंतजार कर। बस मैं या चाहूँ तू राजी रहा कर, नू आँख्यां में पाणी अच्छा ना लागदा, अर सारी हाण नू रोई जागी तो तबीयत और खराब हो जाएगी। कोई बात ना, माँ ने कह दी तो नू सोच ले भाई, बड़ी है घर में, बूढ़ी लुगाई वाए है, कह दी तो कह दी, मैं समझाऊंगा माँ ने, हैं, तू टेंशन ना ले। अर मन्ने बेरा है। बैठ जाओ, मैं रोटी ले आऊँ। रोटी मैं ले आऊँ घाल के, तू बैठ, ठीक सै? तन्ने भी कोनी खा रखी होगी। इब्बे ले आ, बैठ तू आराम कर। सारी चीज होगी, मेथी नहीं हुई। माए। ए माँ, सुण ले पर। अच्छा ने, ये आलू कोनी होए त्यार इबे, वो होंगे ना, मैं अपना आप पाड़ दूंगा। अर तू दुखी ना होया कर तू। तन्ने मेथी चाहिए, मूली चाहिए, पालक चाहिए। अरे मेथी तो हुई है कोन्या। यार, दोबारा बोनी पड़ेगी या। मैं आप बो दूंगा, तू पढ़ना बोवांगे, या चाहिए तो ना मैं आप काट ल्याऊंगा, ठीक सै ना? बोल के कहदा। ए माँ, थोड़े रुपये के साथ देने, 5000 रुपये की जरूरत है। अरे, इतना माड़ा मन करके मांगे पैसे तू, खुल के मांग लिया कर। माँ। के तन्ने कोई नाटै सै, पर ये फिलहाल मेरे धोरै सै कोन्या। माँ, सै कोन्या, मेरी खातर कद रुपये होए तेरे पे, कद रुपये भी कोनी होए, हैं? मैं तो तेरा रिश्ता कर रखा, तोड़ के फेंक दिया। अरे, कितने ना तोड़ के फेंकती मैं तै, होंगे जब दे दूंगी। और वो छोरा क्यां तै रुआ रख्या तुमने? बेरा कोनी, इसकी माँ और इस है, माँ। भाई, मन्ने इसा लगा है तुम दोनों एक ताड़ के हो, ठीक है? बोलण नै तो एक गाड्डी जुबान है थारे धोरै, करण नै किमे काम सै कोन्या। न्यू तो वा बीच में बोलेगी, दो बात करते होंगे जब वा बीच में बोलेगी। इब सुनीता नै कहण लाग रही थी, बीच में कूद के पड़ी है। सुनीता नै कही थी, माँ, तू किसे ना कहा कर, पर जिस पर रुपये लेने ना, उसने कहा कर। मैं किस धोरै रुपये लूं भाई? कौन सा सै इसा जिस धोरै रुपये हों? एक बात बताऊं, मेरा ब्याह नै ना कई दिन हो गए, बेरा होगा तन्ने, ठीक सै? ये ब्याह है संदीप का। हाँ, संदीप तो सुनीता तै कहेगा, सुनीता आपके घर घरक्यां तै कहेगी, गद्दनी है, रुपये भी आओगे, सारी चीज आ जाएंगी। अरे इसे देण आले ना सैं भाई, बेरा सै किसे भिखमंगे सै। किसी बावली सै माँ तू, ये बात तो कोनी मानना तू मेरी। फिर मैं के कह के लूंगी, न्यू तो बता दे मन्ने एक बार। किमे भी कह सकै है, के बालक हो रे इसके, किमे कोनी हो रहा, न्यू भी कह देंगे, मैं दहेज में तुमने किमे कोनी दिया था, अर बालक कोनी हो रे, उल्टी भी जा सकै है। दो चार धमकी दे देनी, गादड़ धमकी देनी है अपने, गादड़ धमकी दी, अर दहेज आया, बढ़िया रुपया आया पाछे, मेरी भी मौज अर तेरी भी मौज माँ, तन्ने मेरे तै नाटना कोनी पड़ेगा, अर मन्ने जरूरत कोनी पड़ेगी मांगण की। भाई, इस बारे में सोचना पड़ेगा। खेल हमेशा सोच के खेलना चाहिए, ना तो पासे उल्टे पड़ जाया करें। कद्दे पासे उल्टे कोनी पड़े, ठीक सै? संदीप कै जाके ना समलट दे दे, ना को भाई के तो इसके तेरी रांड तै कह दे, रुपये लिया होगी, ना भाई भेज दे उल्टी। तन्ने रुपये मिल जाएंगे। अरे मैं काले चोर के तै ले आऊं। मन्ने घणे रुपये जरूरत कोन्या, कोई बात नहीं, घर का सामान लेके आऊं था, मैं टाल कर दूंगा माँ, पर मैं तेरी खातर सोचूं माँ, संदीप का देखण लाग रहा हूँ। घणा ना सोचा कर, घणा ना सोचा कर बेटा, सोच सोच के माड़ा हो जाएगा। माड़ा के दे बनाई। गलवा गलवा कर मोटा और के है। कोई बात ना, आज या क्लास लेनी है, अगर रुपये आऊंगे कितने? अरे देख, सब्जी मैं तेरी तोड़ के ल्याणी है, मैं ल्या दूंगा तन्ने। अच्छा, दुखी ना होया कर। जा। तू घर में बैठी रहा कर। कोई दिक्कत ना, जा। मैं ल्याऊं। मोटर की चाबी कड़ धरी माँ? मेरे सिर में धरी है। देख, बोझ मोह दे। कौन वो पैंडी पे धरी है। फिर माँ, तै रख्या कर चाबी तो। मैं चलाऊं सूं ना, मैं रख्या करूं चाबी तै। वो तो ठीक सै छोरा। सुनीता, सुनीता, के सोचण लाग रही है? ना, कुछ ना। यो ठीक है, इसके नट बोल्ट कसण की जरूरत कोन्या। जो नट थारी जिंदगी के ढीले हो रहे हैं ना, तन्ने वे कसने चाहिए बेबे। तो आरजू, मैं के करूं? इसमें मेरी गलती थोड़ी ना है जो माँ 24 घंटे ये ताने कसी जा है। बात तो आड़े अटक रही ना कि मेरा औलाद ना होंदी। इब या बात मेरे तो हाथ में कोन्या। बेबे, मन्ने बेरा है कि तेरा हाथ में कोन्या, फिर तू कोशिश तो कर सके है। अगर तेरे बालक ना होते तो बहुत सारे ऑप्शन हो माँ बनन के। देख, तू बालक गोद ले सके है, तू माँ ने समझा सके है कि माँ, मैं गोद ले लूंगी बालक। तेरे रिश्तेदारी में तो ले ले, चाहे किते तो ले ले, और नहीं तो तू माँ के गेल्या जाके नै इलाज चलवा सके है तेरा, या किसी बाबे बूबे धोरे जाके भी वो कहा करे ना, दिखा सके है कि भाई कितने दिन में होगा या कुकर होगा। बहुत सारा प्रोसेस है बेबे, अगर तू करना चाहो तो। तो बेबे, इन बातां का मन्ने थोड़ी ना बेरा है। जब माँ लड़ाई झगड़े में ध्यान राख सके है, ताने मारण में ध्यान राख सके है, तो इन बातां का भी ध्यान राख सके है ना कि चल बहू ने किते दिखा ल्याऊं, चल किते बाबा के धोरे लेके चली जाऊं, डॉक्टर धोरे लेके चली जाऊं। और अगर माँ ने बालक के चाहिए है तो माँ खुद भी तो बात कर सके है ना कि भाई गोद ले ल्यो। एकली माँ ने कोनी चाहिए, बालक तो तन्ने भी चाहिए। और मैं मानूं घणे दिन कोनी होए थारे ब्याह ने, लेकिन फिर भी गोद ले ले, के बेरा उसके पग फेरते तेरे बालक के हो जा। तू बात करके तो देख सके है, माँ मान जाएगी, मन्ने लागे है इसा ढंग। तो मुंह की भैड़ी है, दिल की साफ है। कोई बात कोनी, अगर तू इतनी कहन लाग रही ना कि माँ मान जाएगी, तो मैं शाम ने माँ ते बात कर लूंगी और तेरे देवर ते भी बात करके देख लूंगी, एक बार मान जाएगा कर लिए बात, ठीक से। पर एक बात कहूँ? हाँ। कि जब माँ मेरे ते कुछ कहवे तो तू मत बोल्या कर, मेरी वजह ते तन्ने और सुणन ने मिल जा खामखा। किमे बड़ी बात कोनी बेबे, माँ तन्ने इतनी कहवे है और मैं दो सुन लूंगी तो मेरा के किमे नू थोड़ी ना घटे है। मैं तो मन ते उतर रही हूँ बावली, तू भी क्यों मन ते उतरे है? एक आधी तो रहनी चाहिए ना मन की। क्यां ते मन में यो पाप राखे है कि तू माँ का मन ते उतर रही है? बालक की तो बात है, वो घर में आ जाएगा तो या कास भी मिट जाएगी। बात करके देखे तू, हैं? या बात तो ठीक कहवे आरजू, के बेरा माँ मान जावे और के बेरा गोद ले लिया, उस बालक का पग फेरते भगवान सुन लेवे। आज करूंगी बात दिखाऊं ते, और पहले तो माँ ते करके देखूं हूँ। भाई। हाँ माँ। दाब्यां तो गुजारे कोन्या होवे, दो पीसे धोरे होवे ना तो ऑपरेशन करवा ल्यूं इनका। माँ, ऑपरेशन कराया तो दूनी खाट में बैठ जाएगी। इब थोड़ी घणी हांड फिर तो ले से। वाह। मैंने करी थी डॉक्टर ते बात। तेरी काकी मूर्ति दोनों गोडे है ना, स्टील के घलवा रही है। स्टील के घलवा रही से? हाँ। उस ते पूछ के धोरे बैठ के, के खराब माटी हो रही है। कोई दिन वा व्हील चेयर पै हांडण लाग जाएगी। अरे बेरा न्यू कहे, दगड़ दगड़ चाल रहे हैं। किमे ना चालदी, परसों तो रोवे थी, न्यू बोली भाई मन्ने तो या तय करवा ली, पहले जिसी भी ना रही, अर नरा पीसा ला दिया। अरे पीसे तो माँ मैं भी ला दूँ तेरे, पर वा बात कोनी रह, या तो एक परमात्मा की देन से, अर वे डॉक्टर की देन, फर्क कोनी हुंदा के माँ। सही कहे है भाई। फिर? कदे पैसे भी पानी में जावे। हाँ, पैसा का रोला कोनी, बात यो है कि भाई देही खराब हो खामखा ई। माँ। हाँ। ये बात तो मन्ने करनी है तेरे ते, तू उरे ना। माँ, कोई यहाँ इसकी भी पूछ लिया कर, के कहना चाहो है? अड़ा। कोई बात ना, चल हम वो ना, माँ के सिरहाणे नहीं खड़े होया कर। बेबे, मेरी बात सुन ले, ना तो तू ब्याह में किमे ल्याई, हैं, ना तेरा माँ बाप, एक वा बाण से। इब तू न्यू देख, उड़े के काम आओगा, सब किमे है, अपने बेच खूच के टूम, ठेकरी, घर, धरती अपने लिया, वो भी ब्याह में किमे दिया था के? माँ, उड़े तो मेरी बाण रहण लाग रही रे। चाचे ताऊ भी तो हैं, नू थोड़ी ना। फिर चाचे ताऊ ने दे देगी वा जमीन जायदाद? माँ की हैं? वो चाचे ताऊ न्यू ना देखते, अक कदे छोरी का जाकर झांक्या वहाँ, बालक तेरा होते ना, हैं? अगले न्यू सोच ल्यूं, अक कोई बात ना भाई, मेरे छोरे का ढूंढ बस गया। इब या जो छोरा ना न्यू उनका और ना न्यू उनका, तू कह दीन की सही कोन्या। माँ, सुन तो ले कम ते कम के वा के कहना चाहो है। अर रुपया धेले का के करेगी टूमां का? जी मैं कमाण लाग रहा, अगर मैं ना कमांदा हूँ, मैं विकलांग हूँ, फिर तो न्यू कहे कि भाई तेरे गाम ते सहारा लाग जा, ठीक हो। जी हट्टा कट्टा रहा, अर तेरी सेवा करण लाग रही, तेरी इज्जत करण लाग रही, इसते फालतू के चाहिए? अर एक तो माँ, बार बार मन्ने बालक आला ताना ना मारया कर। देख, बेरा नी या कहानी किस में बन जा अर किस गेली हो जा, परमात्मा देगा ना, उस दिन देगा। तेरे ते बोलण की किसे नहीं कही है, हम बात करां हां ना, म्हारे बीच में तेरी हिम्मत क्यूकर होगी बोलण की? अर बात सुणे, अपना आज कर लिए तैयारी और चली जाइए घरां। लिया किमे थोड़ा बहुत, किमे काम आ जाएगा। ना यो किमे काम करता, करड़ करड़ मर जाओगे, ठीक है? माँ, देख। किम्मे ना बोले, माँ ने तो सब किम देख राख्या है, माँ ने सब किम सुन राख्या है। माँ की तो इसी तिसी करके धर दी इसने, रही खही तन्ने। ये मेरा मुंह कानी देखी जाएगी? तो कितना ले आओगी इतने? सारी चीज ले आओगी या, तू बीच में ना बोलेगा तो। या के इसके तो पित्तर भी ले आवेंगे। चले, लिकड़े, और जो कही है उस पर अमल करे। इब लिकड़ जाइए सट देसी ना अपना ढूंढ में। अर कर लिए बात उड़े जाके अपनी बेबे तै। माँ। भाई। पत्थर का दिल हो गया के तेरा? पत्थर की बात नहीं होंदी, अपने हक ने क्यों छोड़े? न्यू बता एक बार, चाचा ताऊ कौन किसके हों सै, थारे कितने का आ जा सै घरां, अर ब्याह पाछे तै, अर इन दूसरी छोरी ने डगाया पाछे इसके चाचा ताऊ न्यू सोचेंगे, ये जिंदगी भर उड़ै पां ना टिके, कब्जा जाएंगे सब। क्या है ना? चाहिए। तन्ने ना चाहिए ना, तन्ने क्या में चाहिएगा? तन्ने खाण ने टिक्कड़ मिलण लाग रे हैं, पहरण ने लत्ते मिलण लाग रे, नहाण ने ताता पाणी मिलण लाग रहा। अच्छा, महक का तेल लावे तू, तन्ने इसी तिसी करी है के धंधा की? माँ, दोनों भाई कमाण तो लाग रे, फिर भी तू इनके रुपया तै पेटा भर जाएगा? वो भाई सब वो अपनी गठड़ी मठड़ी बांधे रहे है, तू है, तू किमे करे ना करण देवे, डरावा हो रहा है, डरावा। इब दूसरे ने दाबेगा के जागा चाल के? ना माँ, पां ए दाबण खातर बैठा था। दाब लिए तब ना पां। ई ढाल बातां ना कानां पर तै गेरा, जणू तो इनका किम्मे समझ में नहीं आता। जा बस भतेरे दबगे, कह दे उन्हें तैयार होके चली जाएगी। क्यां खातर बैग ठा लिया? माँ की बात दिल पर ना ले तू। बता, तू चाल ले पड़ी। एक आधी बात होवे ना तो दिल पर ना भी लूं, पर रोज रोज की कांस है ना, मेरा बस की कोन्या। ये माँ नू ही चाहवे ना कि मैं अपना घर ने चली जाऊं, अर घर ने जाके सब कुछ बेच खूच के ना अर आड़े आ जाऊं, तो मैं जाण लाग रही हूँ। तू क्यां खातर जा है? अर देख, माँ ने कह दी, कह दी, तू तो समझ ले थोड़ा घणा, माँ ना समझदी, ना तू समझेगी, फिर समझेगा कौन है? मैं तो समझा समझा थक लिया, फिर भी कोनी मानता कोई सा भी। तम समझा के छक लिए ना, तो मैं समझ समझ के छक ली। अरे मेरा आगे बोलण लाग रहे हो ना, तो इतना माँ का आगे क्यों ना बोले जब बोलण लाग रही थी? ये हिसाब की तो बात कह सको ना तम, पर ना, माँ का आगे तो महान बनना है ना, चुप रहना है ना। उड़े तो बुराई ना लेनी, बुराई लेना तो मैं बैठी हूँ ना, सारे ताने सुनना तो मैं बैठी हूँ अड़े। स्याणी, मैं तेरा हाथ जोड़ूं, यो फैसला ना ले, तू घर ने जा, उड़े बेच के आ। तो ये हाथ पैर अपनी माँ आगे जोड़ लिया करो ना, जो घर बस्या बसाया रह जावे। तन्ने लागे मैं माँ तै किमे ना कहंदा, ना हाथ पैर जोड़दा, सारे काम करके देख लिए। माँ मानती तो कोनी, पर तू ना मानती तो मैं यो काम भी कर दूंगी, फिर नू देखूंगी कौन सी आट लगाओगी। स्याणी, सुन ले। लाठी भीत बिचाले जा ना रही है, लुगाई की माने के माँ की माने, अर ये दोनों कोई सी कोनी मानदी। मंजू। सुनीता। कर लिया बेबे काम? हाँ, कर लिया। ओ, ठीक सै? हाँ, ठीक सै। ले, मैं दे दे। न्यू कर, फोन फान भी ना करया किमे तने। बस, राजी खुशी होंदी तो फोन करके भी आती बेबे। इसी के बात होगी? बात तो इसी होगी कि नू झोला ठा के आणा पड़ गया। न्यू तो दिखण लाग रहा, जीजा भी कोन्या आया गेल्या। एकली किस तरियां आण लाग रही है आज तू? तेरी मौसी नू चाहवे है कि मैं जो भी अपनी प्रॉपर्टी है ना, वा बेच के ना अर रुपये ले जाऊं या टूम बनवा के लेके चली जाऊं। नू कहवे कि ब्याह में भी कुछ ना लेके आई तू, अर ईब लिया, उड़ै बरतनिया कौन है, तेरी बेबे तो है, पर उसने नू कौन समझावे, अक भाण मेरी कुंवारी बैठी है, कौन ब्याह होगा? अगर म्हारे धोरै इतना सब बच रहा है, तो इस तै उसका ब्याह तो कर दूंगी मैं। तो मौसी ने नू तो देखना चाहिए ना, म्हारे सर पर माँ बाप भी कोन्या, और वो फिर भी दहेज खातर इतना लालच दिखाण लाग रही है। दहेज खातर कोनी बेबे, उस घर में मेरा जीना दूभर हो रहा है। बस मैं इब नू देखूँ हूँ कि उड़ै क्यूकर रहूँ। सुनीता। अगर माँ बाबू जिंदा होंदे ना, तो मैं कदे की घर छोड़ के आ जाती। सुनीता, तेरी खुशी में ही मेरी खुशी है, और तो किमे है कोन्या बेबे। देख, सर लुकोण नै छात तो मन्नै भी चाहिए। एक किल्ला है बाबू के नाम, तू वो बेच के नै अपनी टूम करवा ले जा, क्यूकरे मान्या जाऊँ तो उसतै तेरा भी घर बस्या रह जाएगा। बेबे, मैं बेचना तो ना चाहूँ थी, पर के करूँ, मैं भी मजबूर हूँ। मैं भी नू चाहूँ कि यो घर बस्या बसाया रह जा। इब तो चल उसने नू कह दी कि जमीन बेच के और फिर रपिये लिया। फिर अगर तो उसने एक बात और दिखा ना कि तेरे बालक ना होते, वो बालक खरीद के ल्याऊंगी मैं। कोई बात ना सुनीता, नू कहा करें, देर सही, लेकिन उनकै भी ठोकर लाग जाएगी और समझ में आ जाएगी उनकै। आखिर समझ में आ जाएगी। तू भी उस घर की बहू है, किमे बात कोनी। जीजा ने भी किमे ना कही के? ना, वो तो कुछ ना कहता, वो के कहवै। इब माँ कानी बोलण लाग जाएगा, तो नू कहवेगी बहू ने सिखा दिया। सही कहो। कोई ना, ला बैग मैं धर दूंगी। नू करांगे, ताऊ कै नै चालांगे और कर लेंगे बात, किमे ना किमे राह घाट जरूर निकलेगा। और उस किल्ले नै बेच के नै, और ऊँ भी उसका बाधा भी थोड़ा ही आवे है, और फिर ऊँ टूम ले जाइए तू करवा के, चाल। ताऊ कित बाहर तो नहीं जा रहा? इन्ने सुखाण के बाद भी कपड़े फेर काले हो जाए। छोरा का कोट। सुणे के? हाँ। के करण रही है? अरे सारांश के कपड़े सुखाए, बताओ। सारांश के कपड़े सुखाई जाइए, मेरे कपड़े ना सुखाइए। तेरे तै कोट की कही थी, जड़ाया मरी जाऊँ, कोट मैला पड़्या है वो। ओ दिमाग तै लिकड़ गया वो तो मेरा। के करूँ, घर में टेंशन इतनी चाली रही कि क्या राखूं। बिना के के टेंशन चाली जा, की के टेंशन आ गई तेरे? तेरी सारी टेंशन खत्म कर दी हूँ, फिर पाँच सात टेंशन और ले ले तै। सारी हाण या टेंशन कोनी होया करै रुपया धेले की, टेंशन और भी बहुत होवा। उसने देख ले सुनीता ने, एक नंबर की बहू है, पर माँ उसने टिकण कोना देंदी। तमने बेरा है? के हो गया? बालक की कही थी उससे, और उसने बेरा के करया, वा माँ ते पूछण गई थी के बालक गोद ले ल्यूं के, और माँ ने के करया, घर ते ताड़ दी। टूम ल्याइए, धन ल्याइए, दहेज ल्याइए। एक बात बताओ, ना माँ ना बाप, कित ते ल्याओगी? टूम लेण खातर गई है? वाह, मन्ने कही थी माँ ते। क्यों? माँ ने यो काम बढ़िया कर दिया। पर थमने क्यों कही थी? और दूसरा की बहू की टूम, अब थम क्यों मुंह धोओगे? बात इसी है, टूम ल्याओ चाहे ना ल्याओ, पर रुपया जरूर आओगा। और वो रुपया घणा आओगा तो मेरा काम आओगा, ठीक सै? इस मारी मन्ने माँ ते कही थी। इसका माँ बाप को ना। के दिक्कत होगी? पूरा कुणबा सै और। थमने के जरूरत पड़ गई? मर गए के? तो थमने जरूरत भी पड़ी होगी किमे। मन्ने जरूरत पड़ी तो मन्ने कह दी माँ ते, ठीक सै ना? मेरी माँ, मैं किमे कहूँ मेरी माँ ते, तेरे ते कही के? तो यार ना, तेरे ते कहवा दूंगा फिर, तू जाएगी मुंह उठा के ने। हाँ, तो मैं ही चली जाती इसते अच्छा। वा भेजी है थमने, नू बेरा है उसकी किमे सै ना बात ने, कुंवारी बाण बैठी। टाइम आ जाने दे, तन्ने ही भेज दूंगा, ठीक सै? वो काम मेरा सै, कौन भेजना पहला है, कौन पाछे। तेरा है। आदमी की पूर्ति है ना, उसकी कमाई तै होया करै। फिर? ना कि ये हराम का खाया तै। मेरी पूर्ति हराम का खाए होया करै, ना कि कमाए। कमाण में 10-12 हजार रुपया आवे, हर एक बार भेजण में लाख 1.5 लाख आवे। और जब तो हराम है ना, उल्टा मुंह पर थप्पड़ मारा करे ना, बहुत जोर का लाग्या करे, बिना आवाज का लाग्या करे। वो हराम। जितना खा रख्या हो ना, उल्टा लिकड़ जाया करे। उस राम की बात करे के, जो खुद वनवास काट के आया था, हैं? उसकी कहे के तै? बावली हो ली तै, दिमाग में फर्क आ लिया तेरे। मैंने सोचा करती कि तुम सही हो, पर मन्ने ना बेरा थम इतने गिर रहे हो। थारी वजह तै सुनीता जागी, कदे कोन सोची थी। ना। शुक्र है, कम तै कम उसका धणी तो उसका साथ दे है। थम तो क्या ही लायक कोना, किसे का साथ देने जोगे कोना। मन्ने इसा लागे है कि या तावली जाने के चक्कर में है, अर भेज दियो तो ठीक हो जा। ना, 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 इबे नहीं। दीपक इतना आगे ना सोचे, इबे सोच लिया तो अगली जिंदगी भी काटनी है, कोई साल याद आ जाएगी। पर उन रुपये बाट देख। चिंता ना करे, आ जाएगा भाई, आते ही बात कर लेंगे। देखो, मेरे तो टेंशन सी हो रही है, बस तेरी रात नू है, रपिये लाग जा उस किला का। सस्ता। हाँ बेबे, फोन करया था, के कहो थे? बैठ जा, बैठ। बैठ जा। हाँ बेबे। भाई, मैं नू कहूँ थी, जो म्हारा वो एक किला है ना, हाँ, वो बिकवा देना है, क्योंकि मन्ने रुपया की जरूरत है। इसी के जरूरत होगी बेबे, किला बेचना पड़ेगा थमने? बस भाई, जरूरत है ना, जब मैं बेचूँ हूँ, नहीं तो मैं भी ना चाहूँ थी किला बेचना तो। कारण है, छोरी भी कुंवारी बैठी है। बस तो कोई जानकार हो ना, तो जितनी जल्दी हो सके ना, बस यो किला का ना, नू थोड़ा से घणे रुपये लगवा दिए। कदे नू है जल्दबाजी में बेचा हाँ, तो कदे थोड़े रुपये ना लगा दिए। सही बेबे, मेरी नजर में एक बंदा, उससे बात करांगे, चल चाल लांगे, वो सही ले लेगा रेट में। चल तो भाई, चलो मंजू फिर। चल। चल तो भाई, फिर तुम्हारे घर से। युवराज भाई, वो किला की बात करी थी ना, बेचना था। भाई, किला तो ले लेंगे। नू बता भाई, पार्टी का रेट कितना है? भाई, रेट तो 8 लाख है भाई। 8 लाख? रेट तो भाई 8 लाख है। नू है, बढ़िया किला है और अनाज भी बढ़िया हो जा उसमें। बस थोड़ी सी मजबूरी है, ज्यां तै बेचा, नहीं तो बेचण का जी ना करता, क्योंकि वो पड़ोसियां का तो ले लिया पानी तो तू। पानी तो कोनी उसमें, अनाज तो बेशक होंदा हो। तो बतान तो लाग रही भाई, जो पड़ोसी हैं उनका ती लेवा ना पानी। बालू रेत नहीं रहा, तो मैं तो उसके ना 5 लाख दे सकूं। ना भाई, 5 लाख तो थोड़े हैं। 5 तो बहुत कम है। देखो, हम भी मजबूरी में बेचा, इसका मतलब नू नहीं कती ये नून के भाव बगाना है। तो ये थोड़े तो ला लो। के कर सकूं मैं? नो, थोड़े से थम एडजस्ट कर लो, थोड़े से हम कर लेंगे भाई, इतना ही हो सका है, 5 में तो कोना भाई। भाई अमन, तम अपने हो इसलिए 5 लाख बताए हैं, वरना उस किला के इतने रेट कोनी। भाई, कोई बात नहीं, मजबूरी है, बता दो उसके रेट थोड़े यार। भाई रे। मजबूरी में बेचा भाई, नू थोड़ी बेचा यार। भाई चल, ना थारी ना मेरी, 6 लाख में डन करते हैं, ठीक है जी? ठीक है। ठीक है भाई। ठीक है भाई साहब। कोई ना, कल आ जियो, कल रजिस्ट्री करवा दियो, कल मैं रुपये भी दे दूंगा थारे। ठीक है भाई। ठीक है। कल कागज लेकर आ जाओ। कोई ना जी, कोई दिक्कत नहीं। माँ, ल्यो। दिखा थारे पूरे पाट ज्या तो इसमें। राजी होगी इब तो, खुश हो ना इब तो। खुश की के बात सै इसमें? ना बताऊं हूँ भाई, टूम टूम लाग रहे थे, रपिये रपिये लाग रहे थे, जमीन बेचा, सब कुछ बेचा, बेचा ही, इब तो राजी हो, इब तो भर जाएगा थारा। एक तो पहली बात तो तमीज ते बात कर। तमीज ते बात। ऊंचा बोलण का और तमीज खोण का हक ना दे रखे इस घर में। माँ, इज्जत ते ही बात करण लाग रही हूँ भाई, इब तो पूरे पट जाएंगे ना अपने। पूरे पटण का के मतलब है? पहला के ले आई थी तू, हैं? न्यू सुणे, यो तो वो है जो पहला ना ले आई। दूसरी बात, कि मैं देखना भूल रही, ले आई हो तो बरतोगी, मेरे ऊपर एहसान ना है। माँ, थारी वजह तो लेके आई हूँ ना कि थारा म्हारा के हो रहा है? तो थमने ही तो कही थी। खाण किसका जाया करे? तो खाण जाऊँ ना, तो हाँ, खाऊं ना, तो काम भी करूँ हूँ माँ, इसी हाँ, तो बात काम करे ना, तो यो अपना घर है, अपने घर ते ही बोल, एकले म्हारे ते ही नहीं, तू भी बरतेगी इसका, तू भी खागी, समझ गई? तो इस और ऊंची चचाण की जरूरत ना है। तने देखा है इस घर में कोई बोला है मेरे आगे ऊंचा? हैं? चल। लखों कतराने पड़ेंगे हेमलता, इतने पैसे मैं तो पहली बार देखी। दीपक, ये 1500 की जगह तने 5000 दूंगी और 5 की जगह तने 10 दूंगी। चिंता ना कर, रकम आ गई। ये बात होगी। तू पागल तो नहीं है? क्यां तै ल्याके दिया है किला बेच के इतना सब कुछ? तो बेबे, तन्ने बेरा है ना कि माँ किस तरह कुत्ते की ढाल लागी रह पाछे। मन्ने भी तो अपनी जान प्यारी लागे है, मैं भी तो नू चाहूँ कि सुख शांति हो जाए इस तो घर में। जान प्यारी थी तो न्यारी हो जा रे। न्यारी होण तो ना देती ना माँ, माँ ने तो या आंट लगा रखी ना कि अपना घर न जा और रुपये लेके आ। बेबे, यो रुपया, यो धन दौलत है ना, माँ के किसे काम का कोनी, अर ना थारा कुछ काम आवा। यो सब कुछ ना तेरा जेठ ने मंगवाया है, माँ सिखा के ना। उसने नू कही थी कि माँ, बालक उसको होते कोनी, रहने लायक वा है कोनी, और उसने नू कह दे उठे की जमीन जायदाद बेच आओगे सब कुछ, और तू पागल बनती गई। तुम धणी भी इतने भोले क्यां तै हो? तुम क्यों सबकी बातां में आ जाया करो? पर जीजी, जेठ ने ये सब कुछ क्यों करया है? जेठ ने क्या जरूरत है रुपया की? ने फायदा ठाया है तेरा, आई बात समझ में, तेरा और देवर का, क्योंकि थम दोनों भोले हो और थमने जो जिस बल कह दे उसे बल हो लियो बेबे, थमने अच्छा बुरा का ज्ञान कोनी, आई बात समझ में। बस बेबे, इब तो हो गया जो होना था। करे। बेबे, इब तो जो होना था ना, हो गया हो। मेरा बस की कोना, बस मैं नू चाहूँ इस घर में सुख शांति हो जा। बस वो किला बेच आई ना मैं, रुपये घर में आ गए ना, बस मैं इब नू चाहूँ कि माँ मेरे तै कुछ नहीं कहा बस। मैं भी नू चाहूँ कि माँ तेरे तै कुछ ना कहा। और अगर इतना करा पाछे भी माँ तन्ने तासेगी ना, तो माँ तै घटिया आदमी कोनी इस धरती पर। बेबे, मैं ही चली जाऊंगी घर छोड़ के। इब छोरी ने तो करया ही ना बेघर, वो घर घर है बस। काल ने वो कह देगी तो वो भी बेच आऊंगी। उरे क्यां तै ना ल्याई? मन्ने ना टिकण देती, उसने के टिकण देगी। काल ने वा भी बाहर ही लागण लाग जाएगी। दो रोटी खावे है, मैं दो रोटी खाऊं, वा भी बाहर ही है। नू कोन्या कि इस घर की सदस्य हूँ, इस घर की बहू हूँ, इस घर की इज्जत हूँ, नू ना समझती माँ। के बताऊं सुनीता, जिस बात का मन्ने बेरा था, वा तो बता दी। पर मन्ने इतना नू ना सोचा था कि जेठ जी भी ये काम कर सके हैं के। इनने तो समझानी और चाहिए माँ। जो माँ तन्ने दिन रात तासा, उसे की औलाद सै, उसे के जामे होड़े हैं। कोई बात कोनी, इब आगे किमे कोनी कहूंगी। और तू किमे ना कहिए, तू चुपचाप रहिए। जो होना था ना, वो हो गया। रुपये धड़ में धर दिए, बरत लेगी इनने, नाच लेंगे दोनों माँ बेटे। बताऊंगी ये बात। या के करे बेचारी, या आप मजबूर है मेरे ढाल। दोनों जनी सुन लिया हाँ बस सारयां की। करनी तो इनने अपनी मन की है। आजा, आजा। कै बै भेज लो, इसी महंगी हो रही, आवे कोन्या तू तो। ए, के करे, जाड्डा में एक तो काम ही ना खत्म होके देता बेबे, एक टाइम ही ना लागता। छोटे छोटे तो दिन हो। हाँ, वो ही तो। और पालक हो रही थी घणी है। वो ही लेण आई हूँ। हाँ, तो मन्ने बेरा भेज्या था। मखा सविता ने कह दिए पालक हो रही है, फिर ना तो उसने मैं गंडासी उस गेल्या, दराती गेल्या काटूं। ना, ना, मैं तो बताई थी पूनम ने। हैं। तो मन्ने तोड़ के धर राखी है, के मैं और तोड़ लिए। ठीक सै। हाँ। और बता, ठीक? बस ठीक ठाक सा। बैठी थी, माड़ा सा घाम सा आ गया था चौतरे पे। हाँ, हाँ, वो ही तो। हाँ। मैं भी धूप में बैठी थी, जब उसने बताई, मखा थोड़ी देर में जाऊंगी। हाँ, और बेबे, बालक बच्चे ठीक सै? तेरा छोरा ठीक पढ़ाई करे है? हाँ, मेरा छोरा ठीक बढ़िया है बेबे। मैं तन्ने कहूँ भगवान। और बता, तेरी बहू और तो के बताऊं, एकड़ है, इसे भाग कित सै मेरे, अक मेरी बहू के, के बालक पेट पड़े, निकम्मी है, निरभाग। कई साल हो गए ना। और फिर कई साल ना तो वाए बात सै वरुण, उसके साथ किया करता, दो दो बालक हो लिए। वो तो। इब तो ही नहीं हो लिया है। देखो बेबे, कदे पोते का मुंह देखना बाकी सै ना है। तू मेरी बात सुन। वा सुमित्रा कोनी? देख कितने साल में हुए उसके। फिर? मन्ने एक बाबा बताया था उसने। अच्छा। हाँ, नू कहवे है। और देख, वो मेरे ताऊ वाली छोरी थी, उसके भी ना हुए थे, कितने साल में उसके हुए। उस बाबा के जाया तो हुए। अच्छा, के दे है वो? वो बाबा पता के करेगा भाई, नू कह्या करे, जो ये मावस नहीं आया करे, मावस ने बुलावे, हर एक मावस ने। हर महीने बुलावे है? हाँ, हर महीने बुलावे मावस ने। कितने एक दिन बुलावेगा? बेबे, नू कह्या करे, वो बुलावेगा, मतलब, 3 महीने तो बुलावे ही बुलावे। अच्छा, फिर उसके बहू गैल ले जानी है? लेके जानी पड़ेगा वो तो। अच्छा। तू ऐसा करिए, तू सुनीता ने ले जाइए। ठीक सै, राम तेरी सुन ले। वो, तू उसका एड्रेस तो दे दे मन्ने। उसका पापा पे दिवा दूंगी मैं। ठीक सै, मैं फोन करवा दूंगी दीपक का, हाँ, हाँ। चाहे संदीप का, अर उसने बूझ लेगा के एड्रेस है, और उड़े चली जावांगे। और न्यू कह्या करें, के बेरा किसी की राख की चोटी लाग जाए। लाग जाए, मेरे तो उस गांव का नाम याद ना रहता। कोई बात ना। हाँ। इसके बाबू ने तो बेरा होगा। हाँ, उनने बेरा है। बस तो फिर मैं संदीप धोरै फोन करवा दूंगी, फोन ठा लिए और जाकर तोड़ ले पालक। तू ले जा। तू आज जो टूटी ओड़ी है, उसने दे देना। के? वो पालक टूटी टुटाई। अच्छा, चल, हाँ। बात ना करिए। उसने मैं फेर ले जाऊंगी, मन्ने थोड़ा टाइम कोन्या। हाँ। चल। हाँ जी। बाबा जी, ओ मेरी बहू के घणे साल हो गए, बालक ना होते। बच्चा, आपने आण में बहुत लेट हो गए। क्यों? आपने बहुत पहले आणा था मेरे धोरे। मैं गोले में देख के बताता कि इसका बच्चा होगा कि ना होगा। तो इब भी कोई समाधान होगा? इसी बात तो सै नहीं, कोई चीज का समाधान नहीं होता होगा। समाधान तो है, लेकिन तुम उन्हें अपना लोगे? बोलो। आपने आपके बच्चा की दूसरी शादी करनी पड़ेगी। मतलब मेरे बेटे का दूसरा ब्याह? हाँ। फिर यार? इसका तो देखो जी, मैं के बता सकूंगा, तो थारी घर गृहस्थी की बात सै, बाकी आपने दूसरी शादी करनी पड़ेगी आपके बच्चा की। उसका बालक सै करम में? करम में है, लेकिन दूसरी शादी करनी पड़ेगी, हो जाएंगे। अच्छा। हाँ। इसका कोई आस नहीं? ना जी, इसका कोई आस कोनी। ठीक सै गुरु। प्रसाद तो ले जाओ। आजा। आ जाओ रे बारणे। दीपक, संदीप। क्या चिल्लाण लाग रहे हो? के हो गया माँ? के चिल्लाण लाग रही? उदासी हो रही किमे? इन्हें लेके गई थी दवाई दिवाण ताईं। दवाई दिवाण? अरे एक बाबा सै, उधर दवाई दिवाण लेगी थी, नाट गया। माँ, बाबे धोरै किसे इलाज धरे, आप सुधरो कोनी। चार लुगाइयां के बालक हो लिए, समझ गई? घणी दाता सिंगी बनन की जरूरत ना है, तन्ने ना बेरा है, धरती पर सबके मुंह हो सै। पर माँ जी। लागणी हो जिसकै राख की चोटी लाग जाए, और ना लागणी हो चाहे कित्ते की दवाई खा लिए तू अस्पताल की। तो इब के हो गया? माँ, वो कोनी के जोनी वाली बहू गई थी उठै, छोरा हो गया। गए थे उसका। अरे बेरा समझ तो। एक बात बता, गाम राम में रुक के तो पट्टा है, हैं? अरे वा पड़ोसन सविता आई थी, उसकी पड़ोसन का हो रहा, उसकी भाभी का हो रहा, वा फद्दू है, वा बता के गई। बात सुन ले भाई, वो नाट गया कती साफ। न्यू बोला, ला ला, बात इसका तो हो कोन्या। हाँ, एक रास्ता सै, उस तो हो जाएगा। बता दे माँ। दूसरा रास्ता यो सै, अब थारे छोरे का दूसरा ब्याह करना पड़ेगा, उसके दो माँ, के है? उसकी दो, के दो? दो योग। ब्याह के दो योग हैं। अच्छा, वाह, बढ़िया माँ, तुम तो खूब करी। पर संदीप है ना, इस फैसला ने मानना कोनी कदे। थारे यो योग रचांदे हो तो मैं रचन कोन दूं। माँ, हद पार होगी हर चीज की। तो किसे बड़ मानती ही कोनी। अरे ना हो तो ना हो बालक बस। क्यों ना हो भाई? तन्ने के करना, छाती पे धर के ले जागी के उन बालकां ने तू? हाँ, मेरे बालक हो रहे, उन्हें खिला के न्याल कर दो। कदे गोदी में ले हो के। डांट ले रहा है, इसने डटती होता है। ठीक है। घर में सबके हाँ। और बात सुने, तमने कोई कोनी कहा है, लिकड़ते बड़ते लोग मेरी गुद्दी पकड़े हैं। आए, थारी बहू के किमे बालक होया कि ना होया? तम जवाब दोगी, मैं दूंगी, होया अक ना होया। माँ, इन्हें कोई किमे ना कहे, जवाब देना पड़ेगा तन्ने सारी चीजां का। अरे तो मन्ने जवाब देना पड़ेगा ना, तो मन्ने सोच लिया, ब्याह होगा और दूसरा होगा। बस तो के दिक्कत आओ माँ? ये समझाना तेरे लोग ने, हैं? मेरा होगा के? हैं? करेगा? माँ कहेगी तो मेरा भी करवा लियो ब्याह दोबारा। तो करवा ले तो संदीप कोन करवावे, क्योंकि संदीप ने अपनी बहू की इज्जत प्यारी है। हाँ, प्यारी सै इज्जत है। इसी इज्जत का ठोकर मार सुसरी का। वाह रे वाह, इज्जत का ठोकर मार। मैं तेरे बरगा कोनी के बहू पै हाथ ठा लिया तो मर्द बन गया। मर्द वो है बहू की इज्जत करे और बाहर न मर्दानगी दिखावे। माँ, मैं मारूं कि तै मारेगी इसके? अरे अपना लाग जाएगा, एक थप्पड़ तो सार का मार रख्या हराम ने, एक और लाग जाएगा, इन्हें पट जाएगा बेरा। तो मैं माँ ब्याह कराऊं कोनी, चाहे मान चाहे ना मान। या बस। कैसी बात होगी, जब माँ कहन लाग रही ना तो थारे के दिक्कत है? मेरा दिक्कत है। और तू किसी लुगाई है तू? तेरी बहू कहने लग रही रे, के दिक्कत है? सही कहा है, आज इसने जिंदगी में पहली बार सही बात कही है और इसका समर्थन कोई नहीं कर रहा। इसने सारी सही कही, इसने सारी सही कही, तन्ने गलत लागी माँ, और मैं ब्याह कराऊं कोनी, बस। कराओ कोनी। ए, मना ले ना देखा। आप मना ले, जाग भी तेरे। तू के इन दोया की बातें मान के ना अपनी जिंदगी बर्बाद ना इस तो फालतू बात ना करे, या तो बेहुदी है, ठीक है, बेहुदी शक्ल की बेहुदी लुगाई। अरे, तन्ने बताऊंगी कि बात के मैं उड़ो जो राखी तेरी ने। समझ में कोनी आ रही, करूं के और किसकी मानूं, किसकी नहीं। थमने मेरी बात माननी पड़ेगी। तेरी बात माननी पड़ेगी? तो तू न्यू चाहो कि मेरा दूसरा ब्याह हो जाए? वाह। हाँ, मैं न्यू ही चाहूँ हूँ। आज तक थमने मेरी सारी बात मानी ना, एक यार छोटी सी बात और मान लो। ना, देख सैनी, सीधी ही बात या है कि मैं माँ के कह्या में चालूं कोनी। माँ की जो खुशी है ना, वो घणी बर्दाश्त कर ली मैंने, जो खुशी थी, जो गम था, पर मैं ईब नहीं। अरे अपने दोनों की खुशी या कोनी होंदी, कोई बालक हो जाएगा तो उसने खिलावांगे या फिर उसने पालांगे तो, या कोई खुशी कोनी। तो अपनी खुशी ना तो माँ बाप की तो खुशी है ना। अच्छा। माँ बाप की खुशी खातर बालक के ना कर सकता? कुछ भी ना कर सकूं मैं तो, सीधी बात या है। बात होगी। देख, माँ और किते रिश्ता करेगी, इससे बढ़िया मैं थारे ते कहना। और किते रिश्ता? अरे जी, मैं नहीं करवाऊंगा, मैं ब्याह ही नहीं करना चाहता। तू पागल हो गई के? पागल कोना हुई, थमने यो ब्याह करना पड़ेगा। और मैं मंजू ने ले आऊंगी, मंजू गैला ब्याह कर लियो। देख, वा तो मेरी बाहण है, कदी तम न्यू सोचो कि भी ब्याह होए पाछे मैं बदल जाऊंगी या मेरा प्यार कम हो जाएगा या थारा प्यार कम हो जाएगा। हम दोनों न्यू ही हंसी खुशी रह लेंगे, पर वा कम से कम इस घर में आ जाएगी तो सुख शांति तो रहेगी। मुंह दिखाऊंगा या यो काम करके? और वो मेरी साली मेरे बालकां बराबर है, मैं उसके बारे में सोच भी कोनी सकता इसी बात। और तू बोलण लाग रही है, तेरा जीभ कोनी तुतलाई के एक बार या बात कह दिया ने। देख, आज तक तुमने मेरी सारी बात मानी है, बस आज भी या बात माननी पड़ेगी। कम से कम उस माँ की खुशी खातर आप सारा काम करते आए ना, जो माँ ने कही ना, वो सारी बात मानी ना। एक या बात और मान ले कि मेरे इस घर में सुख शांति आए जाओ। ना, इसी सुख मेरे शांति खातर तो करे सको नहीं। चाहिए कोनी। वाह, या बात तो वा होगी कि जिंदे जी, अर तन्ने मैं मरी मानूं, हैं? तो मरी कित मानो हो, मैं भी तो इस घर में रहूंगी ना। मैं कोनी रह सकता, मैं जी कोनी सकता। मैं तेरे होंदे सरांदे किसे दूसरी का सोचना भी कोनी चाहता। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू ऐसा काम ना करे जिसतै मन्ने खुद खुशी करनी पड़ जा। मैं थारे पैर पकड़ लूंगी, बस या बात तो थमने माननी पड़ेगी। सिर्फ मेरी खुशी खातर तो कर ही सको नहीं? मैं तेरी खुशी खातर सब कुछ करना तैयार हूँ। तू इब नू कह दे ने, जान देनी है तो जान दे सकूँ, जान लेनी है तो ले सकूँ, पर यो कौन सा फैसला ले लिया तन्ने कि मैं दूसरा ब्याह कर लूँ? अर उस छोरी की जिंदगी कुकर खराब कर दूं मैं? अपने बालकां की कोई बुरी ना सोचा करे। सब नू चाहवे कि हाँ, मेरा बालक खुशी रहे, वा भी तो नू चाह रही, मेरे बालक के भी। देख, भाई, छोरा छोरी कुछ भी हो जावे। कल नै ना होए उसके भी बालक, फिर मेरा तीसरा ब्याह करेगी? पहली आगे की ना सोचो। आगे की सोचनी पड़े है। जिस तरह तू सोचण लाग रही है कि तू सही रहेगी, जरूरी है कि तू सही रहे, वा गलत हो जा तो फिर कड़े बड़ांगे? ना, इसा कुछ भी ना होवे। मैं जिसी ईब हूँ ना, आगे भी नुई रहूंगी। मेरी तरफ तै कोई शिकायत का मौका ना दूं मैं। मन्ने कोई लुगाई पहली बार देखी है कि खुद के होंदे सरांदे नू कह, थम दूसरा ब्याह कर लो, सौतन लियाओ। अरे, किसा कालजा ले रही है तू? मैं इस परिवार की खुशी खातर कुछ भी कर सकूं हूँ। इस परिवार की खुशी खातर तू कुछ भी कर सके है। इसतै बढ़िया और कोई सौतन होगी, कम से कम नू तो है कि हाँ, मेरी सगी भाण है, हम दोनों भाण खुश रह लेंगे। अगर वा इस घर में खुश है ना, तो मैं तो भी खुश हूँ, क्योंकि माँ बाप सर पे कोना ना, माँ या बाप मैं ही हूँ उसकी, तो और कोई ना है। तो सिर्फ माँ का हाथ जोड़ूं थारे आगे, बस या बात मान लो। आज के बाद मैं कुछ भी ना कहूँ, मैं थारे ती कुछ भी ना कहूँ, ते कुछ ना करियो, बस यो काम कर दो। थारी खुशी, तेरी तो मन्ने बेरा के खुशी है। माँ की खातर करण लाग रही जो कुछ भी करे है, पर हाथ जोड़ के कहूँ, इसमें मेरी खुशी कोनी। चाहे ब्याह कर दो, चाहे ना करो, थारी मर्जी है, पर इसमें मैं खुश कोनी। भगवान, तन्ने भी कौन सा मोड़ पर खड़ी कर दी। इतना बड़ा फैसला मैं किस तरह लूं? जो भी बात कही है ना, बहुत कठोर मन तै कही है। इसी कोई लुगाई कोना जो अपना आदमी का दूसरा ब्याह करवाओगी। पर के करूं, मजबूर हूँ। ले आ गए हैं। या गाड़ी पहले आ लिया अपना तो। ठीक हो गया। आ जाओ, आ जाओ, जल्दी जल्दी। माँ, ले। पहला खड़ा हो रे। उस साइड में खड़ा हो जा, तू उरे ना जाए भीतर ना। इतना की साइड में खड़ी हो। इन लटूरा ने ऊपर ना कर ले, अकड़ ना पड़या कर। हाँ। मना धरया अकड़ा में। ले बेटी, चलो, ले पकड़, परे ना हो ले, कोले तै परे ना हो ले। सब क्या है, माँ गड़ का खड़ी होंगी, न्यू देखा ना काम कर रहे हैं ना कर रहे हैं। ले बेटी चल, सोला पां धर ले भीतर। हाँ। चल आगे नहीं बे, के बात होगी? मरोड़ में चल है बिना। सही तरिया निमट गया। निमटा तो सही तरिया लिया, पर मुंह सुजाई आया से। फिर सुजान दे, कै दिन सुजा होगा? हाँ, फेरे तो फेर लिए। हाँ, सारा काम तो लिया हो। हाँ, ये सुनीता की राखी तने उरे। क्या था? क्या था कि ताड़ी तैयार है, अंधेरा हो गया था। कोई ना, बाण बाण है, वा बाण बाण किसकी निम्बी है, वा छोटली अपना ताड़ दे गया। हाँ, हम क्यों बुराई लेवां? ठीक है। आज। क्या हो गया? बेरा नी जी दुखी सा पावै। सुबह का ही बेरा नी उल्टी आण लाग रही है। के बात होगी? वो किमे अड़ंगा उड़ंगा तो नहीं खा लिया? रंगा की सै, मैं तो सुबह चा भी ना पी। चा भी ना पी यार, मतलब जी खराब हो रहा है, बार बार उल्टी आवे। अच्छा, किमे और बात तो नहीं है, मतलब भाई, किमे बुखार बुखूर हो रहा हो या फिर? ना, कुछ ना दुखता, बस मेरा नू जी सा दुखी पावा है, बार बार मैं उल्टी आवा है आज। बुखार भी कोन्या तेरे? कोई बात कोनी, नू हो जाया करै, हो गया होगा नू, शाम ने खा लिया होगा कुछ मन्ने गलती तै। कोई बात कोनी, मैं तन्ने कहूँ था, आज तो नहाया भी कोनी, मन्ने साइड देनी ही जाना है, ड्यूटी पे जाऊँ मैं, तू ध्यान रखिए तेरा। और मैं लेट हो रहा हूँ, फोन पे फोन आने लग रहे हैं, बस जान दे, मन्ने जरूरी काम सै। अरे सुन, ध्यान रखिए, है ना, आराम करिए और किमे काम ना करिए, ठीक सै के? ठीक है, कर लूंगी फिर। हाँ, आराम में करना है, ठीक सै ना? हाँ, ठीक। तावले आ जाइयो शाम ने। एक काम करो, थोड़ा नींबू पानी बना के पी लियो, दिखा आराम ही हो जा तो। कोई दिक्कत नहीं है, कदे फंस जा ना। ले, ये मेरा बहू आएगी बालक पैदा करण में। इब इतने माणसां का घर में के काम, बता या के काम करेगी? तू जा विश्राम कर, आगे कोई और जन्म मिलेगा, क्योंकि म्हारे बालक पैदा करण ने तेरी बेबे आगी। तो सुनीता मैडम जी, आप जल्दी से पधारें हमारे घर से, क्योंकि यहाँ भीड़ नहीं चाहिए, वो भी एक बेटे का दो दो बहू। आए होया कर आराम? थोड़ा बहुत है माँ आराम तो। अच्छा ले, वो संदीप नू कह था कि उसकी तबीयत घणी खराब हो रही है, नींबू का थोड़ा पानी प्या दिए उसने। पर ले। माँ, मैं ही बना लेती, थम क्यों बना के कोई बात ना, के बात होगी? तन्ने इतना बड्डा बलिदान दिया हमारे ती, हम चाह पानी भी नहीं प्या सकते तन्ने। फिर भी इब तो तेरी खुशामद कर दिया उतनी है थोड़ी। कोई बात ना, पी ले। एक कड़वा ना लागे, नींबू का है, एक सांस में पी जा, बता गटक दे ही ना। ए, ए ले मन्ने पकड़ा दे। अरे बहना, न्यू करिए, कुहाड़ आराम कर लिए, नींद आ जाएगी ना, तो हो जाएगा सब कुछ ठीक है। मम्मड़, ये आशंक सी ना होगी, उल्टी अल्टी पड़े थी। दवाई दे दी? वो नींबू का पानी का गया था। ए माँ, इतनी ठंड में नींबू का पानी कौन पिया करे? किसा दिमाग है? संदीप ने कही थी मेरे ती तै। क्या हो गया? क्या हो गया? माँ, के पिया इस ताई? वो सुनीता। मन तो नींबू का पानी था, एक नींबू था, मड़ा नून था। सुनीता! क्या हो गया? बेबे! क्या हो गया? डॉक्टर के लेके सेध गया केरा? डॉक्टर के लेके चल। सुनीता, सुनो के? सुनीता! सुनो के? सुनीता! सुनीता! क्या हो गया ये? दीपक रे! वो संदीप कित है? बेरा ना भाई, मन तो नींबू का पानी प्याया था। नींबू? कुछ भी कोनी रे। किमे कोनी रे। मैं देख रहे बोले। सुनीता। गाड़ी उड़ी पड़ के देख ले। भाई। नहीं हमारी। तो तू डॉक्टर ने बुला लेना है। मैं जा, फोन कर दूर तरफ। कोई फायदा कोनी, कुछ भी कोनी रे इसमें। हेलो, डॉक्टर साहब, आओ ना, पूरे कनी। सुनीता। मेरा बेहोश हो गया। बेबे। हाँ, सुनीता, क्यों गया? क्यों रहा? सुनीता। ए, रोवे क्यों है? के बेरा हूँ, के माशंग? सुनीता। नहीं, नहीं, चलो, इतने चलो। आ, क्या हो रहा है? थारी वजह से मरी या? सुनीता। चलो रे। मैं नींबू का पानी दे दिया इसने। मैं के कह के गया था माँ? मैं कद कह गया तेरे तो नींबू का पानी की? के प्या मेरे बेबे थी? मेरे बेबे का के कर दिया मैंने? अरे इसको उल्टी पड़ा थी तो मन्ने मैं तो उल्टी पड़ा थी तो माँ ने नींबू की पानी दे दिया, के पास नींबू का पानी। सच्ची बता। माँ सच्ची बता दे तू। मन आज भूल जाऊंगा मैं कि तू मेरी माँ है। अरे मैं क्यों, कि मैं दूं थी? बता, नींबू का पानी था। नींबू का पानी। मन्ने बेरा तन्ने किसा नींबू का पानी दिया। तन्ने अर इसने, मैं जानू हूँ जड़ तै ही। अरे। बे डॉक्टर ने बुलवा लो ना, फिर बता देगा इसने के पिया के नहीं। डॉक्टर ने नहीं। तू क्या खातर भीतर पड़ी है? पुलिस ने। अरे क्या का पुलिस ने? दीपक, अर माँ, बता दो ना, मैं डॉक्टर ने भी और पुलिस ने भी सब क्यां ने इकट्ठा कर दूंगा ना, जिब सारां के बेरा पाट जा किसने के करया और किसने के नहीं। तो हमने थोड़ी करया किमे, अपने आप पे पड़ी है तो वहाँ तो मैं के न्यू कहूँ तमने करया है, मैं तो न्यू कहूँ जिसने करया है, वो आगे आ जाएगी। तो पुलिस ने क्यों लेके आओ है तो? तो मन्ने बुलानी पड़ेगी ना, क्यों सच्चाई तेरे मुंह तै लिकड़े कोनी। पदम तै कही जहर, जहर दिया हमने। जहर? हाँ, माँ, जहर दिया। बेशरम लुगाई, क्यों नहीं करे इस लुगाई ने तेरे घर खातर, हैं? माँ, के नहीं सहन करे इसने? क्या कसर छोड़ी थी तेरे घर में? तने या गंगा बरगी लुगाई जान ले ली तने। तने ब्याह की कही, इसने ब्याह कर लिया माँ, तने टूमां की कही, इसने किला बेच दिया, तू के चाहती? यो मेरी घेटी में गूठा दे दे, न्यू बात ना बने, क्योंकि इसकी कोख में तेरा वंश था, या माँ बनने वाली थी। वंश था? हाँ। बताई तो कोनी। बताई कोनी ना, मैं क्यों बाहर चला गया था, आके थमने सारां ने खुशी दी और ना, इससे पहले तो तने गम घोल दिया इसकी जिंदगी में, ये खत्म कर दी। माँ, बता दे यार। तू माँ के थू इसी माँ पे, इसी माँ तो दुश्मन के भी नहीं होनी चाहिए, जिसी मेरे घर में सै। अरे वाह दीपक, तेरे चंद शौकां खातर ये घर, जमीन सब की बेच के आ गई, फिर भी तने मारण की सोची। सारा तेरा दिमाग है, मन्ने बेरा है। अरे तू भाई है। अरे इसने बेरा था, इसने बेरा था कि इसके लिए धन रुपया थमने बरत्या है। मैं कदे आवाज कोन काढ़ी, कदे थारे तै ना बदतमीजी तै बात कोन करी। बेरा के कह दी, कोई बात कोन बेबे, जेठ सै, ससुर तै नाता हो जेठ तो का। हमने तो न्यू सोची थी, बालक होण दे कोनी, के करा, राख के मर जाएगी तो ठीक सै। तम थे कौन सोचण आले? अर पास ते अपनी बहू के बारे में ना सोचा गया, इसके बारे में सोचण आले कौन बणो तम? भाभी, गलती म्हारे पे। इनकी कोई गलती कोनी, गलती मेरी है, जो मन्ने सारी ढाल की इनकी मानी। मेरी गलती है, मेरी गलती की वजह तै मरी है। मैं माफ कर दिए। माँ पर मेरे पे गलती हुई है, जहर मन्ने ल्याके दिया माँ तै, दिया माँ ने। सही करया, जहर ल्याके दे दिया। आज तमने न्यू दिखा दिया कि इस घर में बहुआं की कोई औकात कोनी। मेरी तो भी हिम्मत ना रही इस घर में या थारे गेल्या रहण की, कोई रिश्ते नाते रखण की। किसी बात कर दे? समझ में, क्योंकि तमने कदे मेरी इज्जत ना करी। न्यू ना करे बावली। जिसका धणी इज्जत करे था, वा भगवान ने प्यारी होगी। रोऊं मैं भी कोना। यो हाल जो आज मेरी बेबे का होया, तड़के मेरा भी होया। सही कहे, सही कहे या। थारा घर, थारे आदमी, थमने मुबारक हो। माँ, ठीक करा। इब तो मैं करूंगा जो मन्ने करना है। इस घर में इब आओगी पुलिस, अर इब न्याय होगा। और पहली बार कोई बेटा आपकी माँ ने फांसी ते ही ले जाएगा ना, वो मैं हूँ, क्योंकि मेरी देवी बरगी लुगाई थी। अर थमने के करया यो, के करया? माँ, तेरे हाथ कोनी काम में के? हैं? यो ही तेरा बेटा था, मैं सौतेला था के? मेरे बारे में तने सोची कोनी, तने इन्हें हाथां तै जहर दे दिया। बस। पुलिस वाली सजा ना, वा बहुत कम है। इसा ने तो गोला लाठी दे देनी चाहिए या फिर जहर उननै ती देना चाहिए जो ये इसे कर्म कांड करे हैं। कुछ सासू नणंद सब इसे हो जा हैं, जो एक बहू हो, दो हो, उनके पाछे लाग ले हैं। वो भरया पूरा परिवार हो है, लेकिन अपने परिवार की सुख शांति नहीं चाहती। उनने सिर्फ आग लगाण में स्वाद आवे है। उनमें तो मैं एक थी जिसने एक बार भी न्यू ना सोचा, कोई बात ना, बालक ना होए तो दूसरे के हो रहे हैं, वंश तो चाल रहा है ना, नाम तो चाल रहा है ना, आज ना तो काल हो जाएंगे। लेकिन इतना सब्र संतोष कोई ना रखता। तो भाई, इसा काम ना करया करो। देखो, इब उन धोरै के रह गया? कुछ भी नहीं। ईंट पत्थरां तै घर ना होता, परिवार तै घर हो है। अपने घर ने चलाओ, स्वर्ग बनाओ और अच्छी अच्छी शिक्षा अपने बालकां ने पढ़ाओ। इस में सबका भला है। वो कहा करे, अंत भले का भला, अंत में जो सुधर जाए ना, वो भी सुधरना ए हो है। तो ये हमारी छोटी सी स्टोरी थी, कहानी थी, आपने अच्छी लगी होगी। मेरी पूरी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ के राम राम।